जय जोहार संगवारी हो, राम राम। हम एक किसान हन अउ ए रोड ला आप देख सकत हव, भरे ट्राली गन्ना 100 कुंटल के वजन लेके हमन ए रोड म कइसे सफर करत हन। ए आप रोड के दुर्दशा ला देख सकत हव, कइसे टाइप के ए रोड ह हवय तेन ला देख सकत हव। ए रोड ले हमन 100 कुंटल के गन्ना लेके कइसे टाइप के सफर करत हन। ये सामने देखा कितना कंजक्शन एरिया अउ रोड हवय, जेला आप ला मैं दिखाए के कोशिश अउ प्रयास करत हव। बाकी ये किसान मन सन मैं आप ला गोठ बात करा के उखर परेशानी के बारे म कुछ बताए के प्रयास करिहव। शक्कर फैक्ट्री पहुँचे के बाद आप देख सकत हव गाड़ी जात हे, ए रोड ला देख सकत हव कितना किसान मन ला किल्लत भरे जिंदगी जीवन करे ल मिलत हे। अउ ये अपन विधायिका महोदय जेन हे, वो ह कोई प्रकार के किसान मन बर सहयोग नहीं करत हे। वोट ले ले हे, विधायक बन गए हे, बाकी हमर ऊपर कोई ध्यान नहीं देवत हे। बाकी आप ला मैं आगे दिखाए के प्रयास जरूर करिहूँ। कांपा, कोरतरा, बैलमुड़ा, धोपघट्टी के जतका भी किसान मन हे, वो मन यही रोड से अपन गन्ना लेके जाथे। आप देख सकत हव कितना किल्लत भरे रोड हवय, जेमा हमन किसान मन पूरा सफर करके अपन गन्ना लेके जात हन। बाकी सरकार अपन हाथ पे हाथ धरे बइठे हे अउ हमर लिए कुछ नहीं कर पाते। आप मन ला दिखात हव, हमन अपन गुहार लगा लगा के थक गे हन। बाकी उनला कोई मतलब नहीं हे, अपन ऐशो आराम के जिंदगी काटत हे। किसान मन ला पूरा बेवकूफ बनाए हे। अउ बाकी अब का बोला, कितना बोला मैं हा। जय जोहार संगवारी हो, हमन पहुंच गए हन सरदार वल्लभ भाई पटेल। ये मोर महिंद्रा भूमिपुत्र और ये 105 कुंटल के मैं गन्ना लेके आए हूँ। ये आप देख सकत हव। बाकी ये रास्ता के हमन कैसे किल्लत भरे रास्ता से अपन आए हन, ओला मैं आप ला दिखाए के प्रयास करिहूँ। ये अपन HMT tractor भी हे और ये हमन अपन मित्र मन सन सबन एक साथ आए हवन। बाकी ये वीडियो के माध्यम से हमन कितना भरे कष्ट भरे मैं रास्ता से हमन गुजर के आथन, ओला मैं आप ला दिखाए के कोशिश करिहूँ। त आप बने रहो ये वीडियो मा। चलो संगवारी हो, हमन विगत 1.5 घंटा के सफर के बाद हमन पहुँचे हन शुगर मिल, जेन सरदार वल्लभ भाई पटेल। कुम्ही से शुगर मिल की दूरी हवय 5.5 किलोमीटर हे, ओला हमन 1.5 घंटा में तय करे हन। आप देख सकत हव कि रोड के बारे में आप ला मैं दिखाए भी हूँ। और ये हमारे किसान बंधु है, ये वीरेंद्र चंद्रवंशी भाई है, सुपर कृषक गांव कुम्ही के, ये हमारे राजू भाई है। त मैं इखर से गोठ बात करहूँ और इखर से जानकारी लेके प्रयास करहूँ। और बाकी हमारे ये ट्रैक्टर आप देख सकत हव, 100 कुंटल के वजन हमन लेके आए हन शुगर मिल और शासन के भरपूर सहयोग करे बर आए हन। त बाकी हम वीरेंद्र भाई से जानना चाहबो कि वीरेंद्र भाई, ये रोड में आप ला आवत ले का का के तकलीफ पड़िस हे, तेला आप हमर दर्शक मन ला बताओ। अरे, बहुत परेशानी है भैया, जेन 5 मिनट के रद्दा ला हमन 1.5 घंटा में सफर करके यहाँ शुगर कारखाना आथन। हाँ, हाँ। अपन जीव जैसे हाथ में रख के, हाँ, हाँ। कतका भी ना जाने गाड़ी पलट जाए। आप मन शासन वासन ला एक आध बार अउ अरे, बोलत बोलत पागल हो गए महोदय मन ला। अच्छा। जाने गांव में जनपद सदस्य है। पिछले समय वो रास्ता में रोपण कार्य हो रहिस हे, वही हो रहिस ना? हाँ, रोपण करके दिखाए रहेन, विज्ञापन सौंपे रहेन। हाँ, हाँ। गांव में जनपद सदस्य है उत्तरा साहू जी हमार मैडम, हाँ, हाँ, हाँ। ओखर पास गए हन। हाँ, हाँ। आए, भावना दीदी के पास आथे, बस कथे हो गए हे, सर्वे हो गए हे, पास हो गए हे, रोड बनते हे। अच्छा। अब आज तक ये दे, हम ही मन ट्रैक्टर वाले मतलब कहे के मतलब ये है कि हमारे किसान मन के बात ला कोई नहीं सुनत हे, शासन प्रशासन ह। कोई नहीं सुनत, अब मोर वीडियो ला जितना आगे से आगे बढ़ाओ और मया दुलार दव, ताकि हमर शासन तक के पहुँचे बात ह, ताकि वहू ला एक बार समझ में आवे, हमार विधायिका महोदय समझ में आवे कि कुम्ही के किसान बंधु, कुम्ही, ढोघट्टी, कांपा, जतका ए रास्ता से गुजरने वाले जेन इंसान हवय, ओला इतना भारी तकलीफ के सामना करे पड़त हे, अपन जान ला हथेली में लेके चलत हे, काबर के कतका बे ट्रैक्टर ह पलट जाही। आप मन कुछ बतात रहा वीरेंद्र भाई के अभी ये 15 दिन नहीं हुए और के ठो ट्रैक्टर पलटे करके वो रास्ता में। अरे, लगातार पलटत हे, एक दो दिन के आड़ में दो ठे ट्रैक्टर पलटने पलटने हे। अच्छा। और का कहते हैं, साल के हमन हाँ, हाँ। अपन ट्रैक्टर वाले भाई मन मिल के 200-200 रुपया उकार के 1 किलोमीटर कुम्ही से कांपा के रोड ला साल के डोजर में, जेसीबी में बराबर अच्छा, अपने पैसा से हमन अपने पैसा से बनवा के ही ट्रैक्टर चलात हन। हाँ, हाँ, हाँ। काबर हम ही मन ला लाना है, अब सरकार तो कुछ करत नहीं है, हाँ, हाँ। तो हम ही मन ला करे ल पड़ही। ठीक, ठीक। ऐसे करके हम मन ये त मैं अपन वीडियो के माध्यम से ये बताना चाहूँ 1.5 घंटा में पास करके आत हन, कि मोर वीडियो ला जतका आगे से आगे बढ़ाओ और लाइक, शेयर, सब्सक्राइब कराओ। श्याम चंद्रवंशी मोर यूट्यूब चैनल नेम हे। त गांव घर में रहना है त हव हव कहना है।